मातली जी तारीख़ में हिकिड़ो नओं बाब खुली वियो। नौजवान हिकिड़ी नारी अदी सपना मातली तारीख़ में जेको शॉप खुलियो आहे कपिड़े जी दुकान जो गारमेंट्स जो सपना असांखे इन हवाले सां छा थी ॿुधाइण चाहे? लेडीज़ लाइ ऐं इहो ई चवणु चाहियां थी त हिकिड़ी लेडीज़ सभु कुझु करे सघे थी अगरि करण ते अचे त काई वॾी ॻाल्हि कोन्हे। लेडीज़ घर में वेही मानी बि पचाए थी सघे ऐं कमाइण जो हुनर बि रखी थी सघे। ईद जी बि रश लॻी पई आहे, इन हवाले सां तव्हां छा थी चवणु चाहियो? तव्हांजी को ॿियो मदद करण लाइ बि जी, मुंहिंजो भाउ आहे मूंसां गॾु, मुंहिंजी अम्मी आहे मूंसां गॾु, मुंहिंजी सॼी फैमिली आहे मूंसां गॾु। बिज़नेस बि हिकिड़ी औरत हलाए थी सघे। ऐं हिकु औरतनि जो मिसाल थियणु चाहियां थी त एजुकेशन बि ज़रूरी आहे, लेकिन बिज़नेस करण ते अचनि त उहो बि ज़रूरी आहे। असांजी हैंड जी एप्लिक वारो कमु आहे उहो अॻियां हली करे स्टार्ट कंदसि, लेकिन हीअ असां वैरायटी सभु कराची खां वठी आया आहियूं। पैगाम ॾियणु चाहियां थी अचो, मुंहिंजो ब्लैक ब्यूटी जो बुटीक आहे उहो विज़िट करियो ऐं मूंखे सपोर्ट करियो त हिन ही सुठे नमूने हली वञे। फलकारा रोड ते शींह जो पंप आहे, उनजे बिल्कुलु पासे में तव्हांजो ही शॉप आहे ऐं तव्हांखे घणा ॾींहं थिया आहिनि हिते खोली ॾिनांखे? अदा हीअ असांखे खोलदे थी विया आहिनि ऑलमोस्ट 3-4 ॾींहं थी विया आहिनि। निकिरो ऐं कुझु न कुझु करियो, सभु कुझु थी वेंदो, हिमत करियो। असीं चऊं था मत शइ छा करे भॼन चाहियूं, जेको अचे भेण आहे जीव आहे मुंहिंजे जी सपना जो मदद करे, ईद जी ख़रीदारी करे। दी वधीक मत फलाई आहे असांजी में हिमत आहे असीं आदि जो माना अॻियां हौसलो ॾियूं, आदि कारोबार में अचे। तव्हांखे ॾेखारियोसीं त नौजवान लिखियल पढ़ियल अदी असांजी नंढड़ी न्याणी सपना मेघवाड़ जेका राजो खानानी ज़िले बदियुनि जे शहर मां उतां कूच करे पंहिंजी सॼी फैमिली सां वरी मातली में हिते शिफ्ट थी इहो एॾो वॾो शॉप खोलियो। इहो तव्हांखे ॾेखारियोसीं। उन जेका नंढड़ी सपना आहे उन सां तव्हांखे ॻाल्हि ॿोल ॿुधाईसीं। उनजी अमर जेका उनजी ॿाहवेली थियल आहे या उनजो भाउ जेको आहे दिलीप कुमार, उन्हनि जूं बि ॻाल्हियूं तव्हां ॿुधियो। ऐं जेका सपना हुई उनजो इहो चवणु आहे त घरनि में वेही जेके औरतूं आहिनि असांजूं, जेके असांजूं न्याणियूं आहिनि, लिखियल पढ़ियल आहिनि, रोज़गार उन्हनि खे नथो मिले त उहो पंहिंजे घरनि खां निकिरी ॿाहिरि अचनि। हिन सपना खे उहो ॾिसी अहिड़े क़िस्म जा जेके दुकान आहिनि, अहिड़े क़िस्म जा कारोबार आहिनि, उन्हनि न्याणियुनि खे जेके मायूस आहिनि उन्हनि खे खोलणु घुरिजनि, पंहिंजी उहा मंज़िल माणणु घुरिजे। कैमरा टीम सां गॾु हसन पवर, मातली।